मायनिंग जे आहा स्पेशली डम्प्स जे आमचे हितून पडलेले आहा, सुप्रीम कोर्ट विल गिव रिलीफ टू द स्टेट ऑफ गोवा. सुप्रीम कोर्ट will see that Goans economy is protected because finally mining म्हणजे economy of the state. आणि जे कितें मेजर्स गव्हर्मेंटान घेवपाक जाय ते आमी घेवपाक चालू केल्ले आहा. जे कितें सुप्रीम कोर्टान डिसिजन दिवपाक जाय तो सुप्रीम कोर्ट दितलो आणि आमकां 100% न्याय मेळटलो इन द सुप्रीम कोर्ट इन द लेटेस्ट रिव्यू पिटिशन जे आमी फायल केला थिंगा आमकां रिलीफ मेळटलो. So that the dumps which are there already existing can be auctioned, can be lifted. Auction करूनय तांकां लिफ्ट करपाक थिंगासून ट्रक वाल्यांक धंदो मेळटलो, बार्जी ओनरांक धंदो मेळटलो, एलायड एक्टिविटीज ऑफ मायनिंग बेल्ट हेकाय धंदो मेळटलो. सो देर आर बोथ वेज द गव्हर्मेंट इज रेडी. सुप्रीम कोर्टाचे डिसिजन कशेंय येवनी गव्हर्मेंट रेडी आहा फुडले स्टेप मारपाक. पण म्हाका इतली तरी गॅरंटी आहा की सुप्रीम कोर्ट म्हणजे कितें, सुप्रीम कोर्ट ऑलवेज थिंक्स अबाउट द इंटरेस्ट ऑफ द पीपल ऑफ इंडिया अँड गोवा. दे आर मेन when they look at it, they don't look at a smaller angle, they look at a larger angle. And I am confident that Supreme Court will look at the larger angle of the people of Goa, the economy of the state, the people living directly and indirectly on the revenue of the mining activities, जे allied mining activities आहा, जावं ते चायेचे शॉप आसूं, जावं ते पंक्चर काडटा ते शॉप आसूं, मेकॅनिकाचे शॉप आसूं, वा ट्रक रिपेरिंग शॉप आसूं, वा कसले आसूं, Supreme Court will look at these allied activities of the mining industry and will give relief to the people of Goa and to the state of Goa. Goa is not in bad condition. लोन आधी आसले आणि आतांय आहा, पण जे दिसा आमचे स्टेट मायनिंग चालू करतले आफ्टर द सुप्रीम कोर्ट डिसिजन आमची ही सगळी जी लोन्स आहा ते मॅक्सिमम लोन पे जातले. आमचे कडेन प्रोडक्ट आहा, मायन काडलेलो आहा तो खाली एक्सपोर्ट करपाक जाय, मायन आसा रेडी डम्प ते ऑक्शन करपाक जाय. थिंगासर 700-800 कोटी अशें येतल्यो. मायनिंग ज्या दिसा स्टार्ट जाता 1000 crores वील कम इन द स्टेट कॉफर्स. सो हे जे आयज सुपरफिशियल दाखयता ऑपोजिशन, सुपरफिशियली दाखयता की स्टेट इज इन बॅड कंडिशन, चीफ मिनिस्टरान लोन काडीत आहा. चीफ मिनिस्टर आपल्या घरा व्हरपाक लोन काडिना. जे लोन काडटा इज विदीन द एम्बीट ऑफ लॉ, विदीन द एम्बीट ऑफ द फायनान्स डिपार्टमेंट. जे आदले सरकारांनी लोन काडले तशेंच आमी काडल्या फॉर द डेव्हलपमेंट ऑफ द स्टेट ऑफ गोवा. आमचो पगार दिवपाक लोन काडूंक ना, तितली आमची परिस्थिती वायट जावंक ना. सो mining is an industry which has to start. Tourism has to go to a different level. Pharmaceutical companies, green industries more have to come into Goa. Whatever needs to be done by the state of Goa, we are aware and we will do it. गव्हर्नराक मेळोन ते एक लोकांक दाखोवंक सोदता, स्टेटीच्या लोकांक, की गव्हर्नमेंट सारको चलना म्हणून आमी गव्हर्नराक वचोन कंप्लेन दिला. प्रत्येक ऑपोजिशनाचो तो एक रोल आसता आणि ते रोल आपलो खेळता. They are trying to put in the minds of the people that the governance and the government is not functioning well. लोन्स वयर पावल्या म्हणून ते दाखोवंक सोदता आणि हेंचे कडेन मॅनेज जायना म्हणून दाखोवंक सोदता. पूण इट इज अदरवायज. वी हॅव अ मेजॉरिटी ऑफ 30 MLAs supporting this government and more are also there. 1 or 2 from the Congress are also supporting this government directly and indirectly. So the caution of destabilizing this government does not arise. We are strongly behind our Honorable Chief Minister Dr. Pramod Sawant, and I am confident that we will come out of this situation by next month. We are waiting for the verdict of the Supreme Court in review petition which is just filed of mining. आणि तेचेर जो कितें डिसिजन Supreme Court दिता, we will abide by that decision and take the economy of the state in the right direction as far as mining is concerned.